हल्फा मचौले बिया अरे पाकिस्तान से आई के बाबूजी से प्यार भइल 4 लइका के माई के पाके काहे बिया इतना खुश हो हमरा बुझाला ही पाकिस्तानी जासूस हो। सुनते हैं तो हम भी सोचे कि जो सीमा इधर पाकिस्तान से आई है भोजपुरी भाषा में बताओ तनी जो पाकिस्तान से आयल बड़ी वो 4 लइका लेके 4 गो लइका लेके बाप रे भाई यो प्यारे है गो यो प्यार है बताई 4 गो लइका लेके वो प्लेन से ना आइली वीजा उजा के आवश्यकता ना पड़ल उनका उ जौन बा NH धके नइखी आइल पगडंडी धके आइल बड़ी यानी बाईपास पकड़ के सीधे पास बाईपास पकड़ के सीधे इंडिया में पाकिस्तान से दुबई से नेपाल और नेपाल के रास्ता होके एकदम भारतीय नारी के वेशभूषा में आके इंटर कर गई हिंदुस्तान में सीमा 3 गो सीमा लंघले बड़ी। जब बात बटे बाबा पहले बताई रहुआ कि एगो सीमा 3 गो लंघवैनी आ 4 लड़का के मातारी आया के शादियों रचैली। ये महाराजू छोड़ी ना अगर उनका आवही के रहे तो वो हैदर के जौन 4 गो बोझा ले आयल बड़ी बोझा मुड़ी पर लाद के का जरूरी है ले के इंडिया में जनसंख्या कम रे बढ़ावेला तो कहे हमरो से कि जौन 4 गो बोझा ले बड़ी एहू में कुछ कारण जरूर बा आ सचिन से प्रेम कैले बड़ी एहू में जौन बा शक के दायरा बा। देखा तनी सचिनवा के वेशभूषा सूखल आँठी ओकरा से बताई गदर फिल्म में तो सनी देओल तारा सिंह पूरा हैंड पंप उखाड़ के आ पूरा पाकिस्तानी लोग के धो के बिक दिले लेकिन सचिनवा जौन लियल बा एकरा से कहल जाओ कि एगो मरचैया के झाड़ उखाड़ दे तो उखड़ी एकरा से ऐसा ही साइड में गिर जाए ऐसा ही साइड में गिर जाए बताई। लेकिन हमरा पर भी शक बा कि सचिन में भी कुछ जरूर दाग बा तभी वो प्यार कैले बिया। तो ई जौन बा पाकिस्तान से ले बिया 4 गो लइका लेके ते पर हम गीत लिख ले बानी हल्फा मचौले बिया अरे पाकिस्तान से आई के अरे पबजी से प्यार भइल 4 लइका के माई के। बाबा रुक जाई जब 2020 में पबजी जब इंडिया में बैन हो गई रहा तो पबजी कौन एगो बहाना रहे कि पबजी से प्यार भइले इंडिया में आई के। 1 नंबर बात रुआ पूछले बानी माने बहुत सुंदर बात रुआ पूछले बानी। इंडिया में जब पबजी बैन हो गई तो ये पबजी फिर आयल कहाँ से यह तो सोचे वाला बात बा। तो एगो जौन बानू एगो बुझी कि माने एमे फिर शंका बा कुछ वो देखावे के माने जौन बानू खाए के दांत और बा आ दिखावे के दांत और बा यह बात बा यानी हथिया के चाल बा तो यह बात बा। पबजी जौन बा पबजी बैन हो गई बा पबजी एबार लड़का कहाँ खेलते पहले पबजी में कहे मर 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 धर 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 में प्यार कहाँ से आ गई आ प्यार पबजी में मान ले कीजिए फेसबुक भूसा जौन बात ना देखल गई ना पहचान गई ना जान ना पहचान आ बन गई मेहमान। पाकिस्तान से इंडिया में आके हो गल शादी रचा ले एमे जरूर कुछ शक बा आगे अभी जौन बानू वो हिंदुस्तान के नागरिकता मांगत रही में कारण बा। अरे ठीक बा सरकार जौन बा पर विचार जांच कर रहा बिया। तो हमार गीत सुनी रहुआ कि हल्फा मचौले बिया अरे पाकिस्तान से आई के अरे पबजी से प्यार भइल 4 लइका के माई के अरे पबजी से प्यार भइल 4 लइका के माई के कि सोचली ना सीमा कैली अरे वही सन काम हो प्यार खाती देश छोड़ली भैली बदनाम हो प्यार खाती देश छोड़ली भैली बदनाम हो काहे तुरली नाता है दर से आगुताई के काहे तुरली नाता है दर से आगुताई के अब पबजी से प्यार भइल 4 लइका के माई के। बाबा गजब के मने बात कहता नहीं 4 लड़का के माई के प्यार हो जाता है तो आजकल के का होई जौन है 16 और 18 में चलता।
देखिए समाज में जौन बा न प्यार जौन बा सीमा सचिन के अंजू आगो नसरुल्लाह के ये प्यार जौन बा न समाज में कुप्रभाव डाल रहल बा। ऐसे जनतन का हो देखा देखी पुण्य होला आ देखा देखी पाप। तो लोग कही कि वो अंतर्राष्ट्रीय हो के कह दिले सन ई चल गई हिंदुस्तान से पाकिस्तान में, हुआ गई पाकिस्तान से हिंदुस्तान में, तो हमनी के गाँव जवार में करे में का भइल बा। ये तो समाज पे बड़ा बुरा असर पर बहुत बुरा असर पड़ी। तो ये जन तनिका हमरा एमे शक होता कि शक होता काहे कैली, अरे वो ऐसन कुकरम सीमा काहे ऐसन कुकरम कर ली। उनकर मर्द 80,000 के महीना देत लख सीमा के, घर दुआर सब बेच के ऐजा पहुँचल बिया। तो हमरा शक बा कि शक होता काहे कैली, अरे वो ऐसन कुकरम मिशन कोनो बाटे कर छोड़ ले बिया धरम, मिशन कोनो बाटे कर छोड़ ले बिया धरम। अरे बिया भर मौले अपन, अरे जादू चलाई के, बिया भर मौले अपन, अरे जादू चलाई के। अब पबजी से प्यार भइल 4 लइका के माई के, अरे पबजी से प्यार भइल 4 लइका के माई के। लास्ट में बा का बात सुना तो चली कि सचिन के पाके काहे बिया इतना खुश हो, हमरा बुझाला ही पाकिस्तानी जासूस हो। क्या बात है। हमरा बुझाला ही पाकिस्तानी जासूस हो, अरे भागी हवा से कहियो, अरे अगिया धराई के। जितना लोग कहता कि सीमा भाभी मौका पाके चाबी लेके रवाना हो जाइए, एकदम पक्का बा कि भागी कहियो हवा से, अरे अगिया लगाई के। अरे पबजी से प्यार भइल 4 लइका के माई के। लास्ट अंतरा कि पांडे धुरंधर कहे, अरे बात बा सफाई, अब ही कुछ बीतल नहीं खे और आगे आई। पांडे धुरंधर कहे, अरे बतिया विचार के सोच के, अरे भइलना भतार के तो होई का यार के, भइलना भतार के तो होई का यार के। ते महाराज हमरा जब अपना पति के ना भइल तो कोनो ठीक नहीं के कि 4 लइकवा एकरा मर्दे के हो ना, वो शादी भइल बा कोनो गारंटी नहीं खे, एमे विचार करे के बा। तो भागी ई हवा से कहियो, अरे अगिया धराई के। अब पबजी से प्यार भइल 4 लइका के माई के। बड़े सुंदर बाबा सुनैनी और वाला कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। धुरंधर पांडे ऑफिशियल, तो कम से कम ओकरा के सब्सक्राइब करी, बेल आइकन दबाई कि हमरो रउआ सबके आशीर्वाद कृपा मिलो, कि रउआ सबके अपना चैनल के भी माध्यम से रउआ सबके गीत संगीत सुनावत रही। ये रउआ सबसे निवेदन करे। आ जितना भी हम कोनो दूर के ना बनी, गोपालगंज जिला बैकुंठपुर प्रखंड मोहम्मदपुर चौक से 8 किलोमीटर दक्षिण हमार घर बा। गांव के नाम बा हमारा मझोलिया। ये रउआ चैनल के माध्यम से कहब आ तमाम दर्शक से कहब कि रउआ सबके गीत संगीत कैसन लागल कमेंट के माध्यम से अपन विचार प्रस्तुत करब। ये हमारे रउआ सबसे निवेदन बा।